अपना में लड़की नी देन कथे भाई, गड़रिया समाज के मन का अइसे, का चीज हे, पहली का कर रहिस हमर बापू टोला ले? हाँ, वो। अइसे का? वाह, कई जगह उसने होइस हे। मतलब बापू टोला गांव में बेटी देनाच नहीं, अइसे सोच रहा हे। मुँह में बोलथे, मुँह में, बापू टोला सगा हे, लड़की नहीं देखाय हमन ला। इस टाइप के भावना हे हमर गड़रिया समाज के, हमर बापू टोला। अभी तो बोलिस हे कि लंबा फैमिली अइसे करके, फिर रिलेशन फंसे फंसे रिहिस, बोलिस हे अच्छा फैमिली हरे, अब ज्यादा फैमिली नहीं हे तो दिक्कत नहीं हे उतना। हमर गांव में भी हे लंबा फैमिली वाले। परेशानी होही गा। बड़े परिवार में नहीं देन अइसे कहा। अइसे का? चीज बस संपत्ति नहीं देखे, परिवार ल देख के नहीं देन का। हाँ। अउ परिवार बड़े हे त नहीं देन, छोटे परिवार ले देबो, छोटे परिवार सुखी परिवार कथा। मैं कथों छोटे परिवार दुखी परिवार। दुखी परिवार। मैं बोलत हों। सुखे में रहेन गा तभे अतका दिन चले हन। हाँ। हे नहीं भाई, काबर उतरा। दादाजी खतम होय। जी। 22 साल हव। अब मेरे दादाजी जाने के बाद ना मेरे परिवार एक संयुक्त। बापू टोला के गांव में धनकर परिवार के जेन घर हे, वो इतना आनंदमय घर हे, हकीकत में यहाँ स्वर्ग से कोई कम नहीं हे घर। हाँ। अब एक साथ रहे हन, 52 परिवार लइका लोग करके, तब वो एक साथ मस्त रहत रहे हमन। हाँ। संगवारी हो, आजकल माँ बाप मन ह अपन संतान के, अपन बेटा के शादी करथे, बहू लाथे, अउ अइसे कतकोन घर परिवार हे हमर छत्तीसगढ़ में, जेन ह शादी बर बिहाव होए के कुछ ही दिन बाद वो घर परिवार से, अपन माँ बाप से लइका ह अलग हो जाथे, अलग बिलग हो जाथे, छरिया जाथे परिवार। लेकिन हम छत्तीसगढ़ के एक अइसे गांव में आज आहन संगवारी हो, जहाँ संयुक्त परिवार हे, एक पूरा सब झन एक साथ रथे, अइसे सामूहिक और पारिवारिक और एक अच्छा से संदेश देने वाला परिवार हे, जेन ह में आथे। और राजनांदगांव जिला के बापू टोला, जे ग्राम पंचायत लालू टोला में आथे संगवारी हो। आवव धनकर परिवार से हम वीडियो के माध्यम से आप ला पूरा जानकारी दे के प्रयास करत हन। संगवारी हो, आप सब देख सकत हो, ये हे बापू टोला के धनकर परिवार, जहाँ आज भी खपरा छानी वाला घर में रथे, बहुत अच्छा माटी के घर में रथे, प्राकृतिक आनंद ले जेन उठाथे, वो हे धनकर परिवार के घर। अउ धनकर परिवार के मुखिया जेन सियान हे, ओकर से हम पूरा जानकारी लेबो कि ओमन ह केतके साल से एक्के में रथे पूरा परिवार, अउ इतना लंबा परिवार ला, जे संयुक्त परिवार हे, लगभग 55-56 के ग्रुप में रहने वाला परिवार आज कइसे टाइप से जिंदगी जियत हे और कइसे वो संयुक्त परिवार ला कब तक से चलात हे, ओला जानकारी लेथन। आप सब बने रहा वीडियो में हमर साथ। दाऊ जी, जय जोहार। जय जोहार। हम सुनेन तो बहुत अच्छा लगिस कि आपके परिवार में लगभग 55-56 अइसे परिवार एक साथ रथे। हाँ। का सही, का गलत हे, आप मन बताहू। ये बात सही हे। 55 नहीं, 54 हन। 54 हावो? 54 हाव। जी। त ये 54 परिवार ह कब से हावो, मतलब कतेक दिन होगे, के साल होगे आप मन ला? मोर पिताजी ला खतम होए सन 2005 में खतम होइस। जी। 5 के बाद आज 26 हे। 26 तक एक में रहेन हम। 53 आदमी, 54 आदमी। एक भाई गुजर गे, तब 53 होगे। तो ये मतलब सियान के रहते हुए आप मन ह अभी तक से मतलब 54 परिवार एक साथ रहत रहे हो? हाँ। अउ सियान के गुजरे के बाद के साल होगे, मतलब अलग होए? माने 21 साल। 21 साल। हाँ, 21 साल। अभी आप मन ह कतेक फैमिली हो अभी फिलहाल? अभी हम लोग भाई भाई बोरा बंटवारा हो गए। हाँ। चार हिस्सा होय हमार भाई। अच्छा। तो अभी हमन 21 झन हन, अभी छोटे साथ में एक में हूँ मैं, हाँ। हाँ। छोटे हूँ मैं, एके में हवन दोनों झन, तो 21 झन हे हमार परिवार ह। अच्छा, अब जैसे 55 परिवार हे, तो 55 परिवार के भरण पोषण, पालन पोषण कैसे टाइप से करो? मतलब खेती बाड़ी, पेट के आजीविका के साधन, कतेक एकड़ खेत होही? खेत हमार 96 एकड़ रहिस हे। हाँ। अब भाई बंटवारा में तो चार हिस्सा हो गए। जी। ओकर बाद भेड़, बकरी, हाँ। ये भी रहिसे, आय के स्रोत यहू मन रहिन गा। अच्छा, मतलब हमन गड़रिया, तो गड़रिया मन के जेन मेन व्यवसाय हे भेड़ पालन, भेड़ पालन। बकरी, छेरी पठू तक रहिसे। हाव, हाव। हाँ। भेड़ तो कतेक अकन रहिस होही छेरी पठू, भेड़ी? भेड़ी करीब करीब 300। 300। अउ बकरी ह 200। 200, मतलब 500 रहिसे। हाव, बहुत 500 अफराद रहिसे। हाव। हाँ। त वो 55 परिवार बर खाना हांड़ी मतलब कैसे टाइप से बने? ओला कैसे ढंग के रांधे? वाह, कढ़ाई में, बांगा मन में रांधे, हाँ। त के ठन बांगा में रांधत रहिस होही सियान मन ह, महतारी मन ह? तीन ठन, तीन ठन बांगा में रांधे, दू ठन कढ़ाई में रांधे। मतलब एक साथ जैसे तीन चूल्हा एक साथ हांड़ी चढ़े, हाँ। खाना बनाए बर, हाँ। लोग लइका परिवार हे मन बर, हाँ। त ओ जे सब खाना हे, हाँ। त छोटे लइका मन पहिली देतिस, हाँ। कोन मन पहिली खाए? छोटे लइका मन पहिली खाना खाए। हाँ। बाद में हमन खाना खान। सियान मन, बबा जात मन। बबा जात मन, ओकर बाद लेडीज मन खाना खाए लास्ट में। खावे का? हाँ, लास्ट में। हांड़ी रंधइया मन ह? हांड़ी रंधइया मन ह। हाँ। त आजकल देखे बर मिलथे, काबर कि वो सहज बात हे भाई, हर घर में वो बांटा हिस्सा त लगे रथे, हाँ। अलग होना सहज बात हे। हाँ। लेकिन अतका दिन से आप मन चला होता, जैसे अपन नाती नतरा या अपन बहू बर, अपन बेटा बर, हाँ। बहू खोजे बर गे होता, का किहिस सामने वाला मन, बेटी पक्ष वाला मन का किहिस कि लंबा परिवार मन ला देबो उतनी दिन, कुछ तो परेशानी होइस होही ना? कई जगह वैसी टाइप के बात आ जाएगा। हाँ। बड़े परिवार हे, अब एक झन हमर बेटी जही तो पूरा वो जना मना घर के काम ला बोही डारही अकेला बहू ह। हाँ। ऐसे टाइप के बात करथे भाई। मन में उसने ख्याल आ जाए। हाँ, हाँ। मन में उतना बड़े घर, उतना आदमी खाना बनाही, उतना खेत खार, हाँ। तो उतना खेती खार ला करही। हाँ, हाँ। ऐसे टाइप के समझ लेथे भाई। हाँ। कई आदमी तो ऐसने सोचथे, बड़े आदमी घर नहीं देन। तो बड़े आदमी घर नहीं दे का मतलब भैया, बड़े आदमी घर बड़ा आदमी। हाँ। सब अपन अपन काम में बटा जाथे। खाना बनैया खाना बनात हे, खेती जवैया खेती जात हे, पानी भरैया पानी भरत हे, गोबर बिनैया गोबर बिनत हे, बहरैया बटोरैया बहरत बटोरत हे, लिपैया पोतैया लिपत पोतत हे। हाँ। बहू ह एके झक नी आहे हमर घर में गा। हाँ। 11 झन बहू आहे। हाँ। 11 बहू सब अलग-अलग काम में बटा गे। अउ नाती नतरा, नाती बहू? नाती बहू नहीं आए भाई, अभी नहीं आए। अच्छा, हाँ। तो आपके, मतलब, के झन बेटा हे आपके? मोर दो झन बेटा हे। हाँ। वो मन का करथे, वो मन ह? सब खेती किसानी। सब खेती किसानी। हाँ। ठीक। हम देखना चाहथन आपके घर के सुग्घर माहौल, एकन बताते हुए इसे कहत रहे हों, घर ला थोड़ा वीडियो के माध्यम से दिखातेन, इसे कहत रहेन। देख ले घर ला। हाँ, चला जी बाबू। ये हे संयुक्त परिवार के घर, जे 55 परिवार रथे। कलीराम धनकर ग्राम बापू टोला के रहवइया हे, ग्राम पंचायत लालू टोला में आथे अउ जिला राजनांदगांव में आथे, विकासखंड छुरिया में आथे। संगवारी हो, आप सब बने रहा, ओकर घर के सुग्घर नजारा वो आप सब देख सकत हो। लकड़ी फाटा से बने जेन स्पेशल घर हे, प्राकृतिक सौंदर्य और प्राकृतिक सुख आनंद के जेन अनुभूति होथे माटी के घर में, कपरा के छानी अउ ये काड़ कठवा बांस बल्ली से बने घर, बहुत अच्छा नजारा हे अउ बढ़िया से माहौल हे, सुग्घर आनंद के अवसर। आवव अउ भैया जी के साथ हम जानकारी लेना चाहबो। भैया जय जोहार। आपके संयुक्त परिवार हे, सुनेन बहुत अच्छा लगथे, तो आप मन ला कैसे लगथे अइसन संयुक्त परिवार में? सही तो बढ़िया हे सब, सब ठीक ठाक। बढ़िया हे ना? हाँ। काबर आजकल जैसे ही शादी होथे तो खटर पटर चालू हो जाथे, खींचातानी। लेकिन आपके परिवार के हम जब नाम सुनेन, जेन शोर संदेश सुनेन, तो बहुत अच्छा लगिस कि 55 परिवार एक साथ आज से नहीं, कई साल से, कम से कम 20-25 साल पहिली से रहत हे, ऐसे करके सुनेन तो बहुत अच्छा लगिस हे। तो आप मन ला कोनो प्रकार के परेशानी या घर परिवार में नाती नतरा, बहू बेटा मन में? नहीं, नहीं, नहीं। कोई परेशानी नहीं ना? कुछ, कुछ। लेकिन भैया, हम आपके पूरा घर के जेन एरिया हे, ओला घूमना चाहथन, वो हमर चैनल के दर्शक मन ला दिखाना चाहथन, बताना चाहथन कि इतना बड़े बढ़िया सुग्घर परिवार हे, घर दुआर हे, ओला का दिखाते हो आप? सुन संगवारी, तुंहर घर आहन बहुत अच्छा लगत हे। त आप मन के घर में छेरी पठरू गाय गरवा भी हे, हाँ। है ना? अउ बहुत बढ़िया हे। आप कौन से क्लास में हो आप? आठवीं। आठवीं में? हाँ। कौन से स्कूल में जाथस? सरकारी। सरकारी स्कूल में। हाँ। पढ़ाई बने होथे? हाँ। बहुत बढ़िया। तोर का नाम हे? होमेश्वर। होमेश्वर धनकर? हाँ। ठीक भैया। तो होमेश्वर धनकर जेन कलीराम धनकर जी के नाती हरे, अउ ये बतावत हे कि हमर घर बहुत बढ़िया जगह हे, वो आप सब देख सकत हो। सही बात हे, खपरा के छानी। अउ आजकल खपरा के छानी देखे बर नोहर होगे, काबर कि बेंदरा के मारे आदमी हलाकान होगे हे। अउ जतके बेर लहुटाबे, ततके बेर पचरंग ले कूद देथे। अउ जे लहुटइया किसान हे या घर परिवार के में हे, ओमन हलाकान हो जाथे संगवारी हो। अउ बरसात के दिन हरे, जिही मेर पाथे, तिही मेर चुहे जाथे। अउ रांधे कड़े के व्यवस्था भी गड़बड़ा जाथे, सुते बसे के व्यवस्था घलो गड़बड़ा जाथे। लेकिन बापू टोला के गांव में धनकर परिवार के जेन घर हे, वो इतना आनंदमय घर हे, हकीकत में यहाँ स्वर्ग से कोई कम नहीं हे घर ह। अउ इसने माहौल, एक पारिवारिक एकता और सुनता सुमति के घर, कलीराम धनकर के घर। आवव सुग्घर नजारा देखथन, अउ ए डहन घर बाड़ी, गाय कोठार हे, गौधन, पशुधन के व्यवस्था बहुत अच्छा हे, दुधारू गाय मन ल घलो बांधे हे, बहुत अच्छा हे। अउ छेना लकड़ी के माध्यम से चूल्हा चाकी के बढ़िया जेन रसोई बनथे, भोजन बनथे, खाना बनथे, चूल्हा के माध्यम से एक प्राकृतिक आनंद के सुग्घर नजारा कलीराम धनकर, ग्राम बापू टोला निवासी के घर में हम सब आज आहन संगवारी हो। ए डहन बारी बखरी मस्त खपरा छानी के घर। ये डहन बारी बखरी घलो हे, साग पान के बढ़िया भाजी पाला, भांटा, कोचई पत्ता, मुनगा, नींबू, किसम किसम के अपन जेन भोजन के व्यवस्था साग भाजी के बिना अधूरा रथे, ओकर पूरा तैयारी करे बर कलीराम धनकर के परिवार पूरा अच्छा से व्यवस्थित ढंग से रखे गे हे। अउ आवव, बने रहो वीडियो में हमारे साथ। ये ह चूल टाइप से चूल्हा हे संगवारी हो, संयुक्त 54-55 के सदस्य में सामूहिक परिवार जेन रथे सुनता के साथ, वो कलीराम धनकर ग्राम बापू टोला निवासी के घर परिवार हे। अउ रसोई में हम सब आहन, अउ महतारी बढ़िया भोजन की व्यवस्था करत हे, दाल भात जइसे भी अपन अन्न चावल के साथ भोजन की व्यवस्था। अउ चूल टाइप से सुग्घर चूल्हा हे, अउ लकड़ी छेना के साथ बनावत हे। अउ ये डहन अउ रसोई में जेन पानी कांजी के व्यवस्था रथे, वो घर ला देखथन। अउ यहाँ भी हम आहन ओकर कुरिया में, तो आप सब देख सकत हो, देख हौला। आजकल सब प्लास्टिक के जमाना आ गे हे, प्लास्टिक के बर्तन में पानी कांजी भरथे, है ना, हर चीज। लेकिन ये जेन पुराना जेन पद्धति हे, पारिवारिक और पारंपरिक, वो हे हौला। हौला के पानी में वो विटामिन मिलथे, जे हमर शरीर के रखवाली करथे, अइसन शुद्ध पानी मिलथे। और बड़े-बड़े परात भी हे, कोपरा भी हवे, गुंडी हे, मस्त किसम-किसम के पर्रा भी देखे बर मिलत हे। ये सब पूरा बर्तन भाड़ा हे। फूल कांस की लोटा, ये हे फूल कांस की लोटा। फूल कांस की लोटा देखे बर पहिली सिर्फ आजकल बर बिहाव में पचरतन जब निकालथे, चरण पखारथे, तभे देखे ल मिलथे, लेकिन फूल कांस की लोटा आज कलीराम धनकर के घर में हम सब ल देखे बर मिलत हे, जेकर माध्यम से हम सब पानी पीथन। बर्तन वइसने फूल कांस के थाली, ये जेन फूल कांस के थाली, जेमे भोजन करे से बहुत ही एक आनंद के अनुभूति होथे संगवारी हो। ये हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक भोजन करे के बर्तन हे, फूल कांस के बर्तन। लइका मन ह जब पदोथे, महतारी काम में जाए रथे, त घर में जेन छोटे बच्चा रथे, छोटे से लइका रथे, ओला झुलना में कइसे झुलाथे? मेयार में बढ़िया से रस्सी ल बांधे हे, डोरी ल, अउ डोरी के माध्यम से झुलना के व्यवस्था करे, ताकि लइका के मन ह गदगद हो जाए अउ भुला जाए अउ रोना गाना बंद करे, अइसे करके, ताकि हम काम बूता बढ़िया से कर सकन। अइसे महतारी मन ह सुग्घर व्यवस्था करे, झुलना के व्यवस्था। ये हरे हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक और सुग्घर व्यवस्था। उही क्रम में मस्त पाटा दिखत हे, जेकर साथ ये पीढ़ा भी हे। और ये फूला जेन खिड़की हे, फूला जेला पठेरा कहिथन, पठेरा में कुछ भी सामान जिनिस ल रखे जथे, लेकिन आजकल हम सब अलमारी या गोदरेज के व्यवस्था करथन। और ये हमर पारंपरिक प्राचीन जे व्यवस्था हे, वो सब हमर गांव देहात में देखे बर मिलथे। और लकड़ी के बने कपाट, ये लकड़ी के कपाट हे, बहुत अच्छा जंगली लकड़ी के कपाट बने हे, बहुत बढ़िया। कलीराम धनकर के घर में हम सब आज आहन, पीढ़ा भी हे और ये सब टेबल व्यवस्था हे। ये जाता, ये जेन जाता हे, पहिली जमाना में दाई मन ह, महतारी मन ह मस्त बढ़िया से कनकी चावल के माध्यम से आटा जेन रोटी बनाए, अंगाकर रोटी, चीला रोटी, मुठिया रोटी, वो जाता में ही पीस के बनाए संगवारी हो। तो ये सब सुग्घर नज़ारा हे कलीराम धनकर के घर में, बापू टोला में। ये का चीज बर हरे ह? अच्छा, खाना खाए के, इही में सब झन बैठ के, मतलब, एक जगह चारों मुड़ा, मतलब, जुरिया के एक साथ खाना खाए, है ना? एमे एक साथ एक जगह रख के खाना खाए के व्यवस्था जेन हे, टेबल में बैठ के खाना खाए। अउ सुग्घर तुलसी के चौरा हे, तुलसी के चौरा भी मस्त हर घर में। अउ आजकल तो तुलसी माता के पूजा तो करथे आदमी ह, आस्था, श्रद्धा, भक्ति के साथ, लेकिन जेन रेडीमेड तुलसी रथे, ओला एक तीर में कोंटा में गड़िया देथे, लेकिन घर के अंगना में, बीच अंगना में जेन तुलसी रथे, ओकर आनंद ही कुछ अलग रथे। ओकर से आशीर्वाद मिलथे, माता तुलसी महारानी के आशीर्वाद घर परिवार ला मिलथे संगवारी हो। संगवारी हो, जब संयुक्त परिवार के बात आथे, तो आदमी के मन में अनेकों ख्याल आथे, लेकिन हकीकत में जेन सुनता हे अउ जे सुमत भरे परिवार हे, वहाँ जे आनंद के अनुभूति होथे, वो ह काबर कि एकता महान शक्ति संगवारी हो, अउ वही एकता से भरे, सुनता से भरे, सुमत भरे परिवार ग्राम बापू टोला, जे जिला राजनांदगांव में आथे, विकासखंड छुरिया में आथे, और वही जेन ह ग्राम पंचायत लालू टोला के अंतर्गत आश्रित ग्राम में आथे, बापू टोला। अउ बापू टोला के कलीराम धनकर के एक संयुक्त परिवार हे, जे ह आज से लगभग 20-25 साल पहिली से लेकर आज तक ओमन ह 54 परिवार के एक सदस्य एक साथ एकमुश्त रहत रहिस हे, अउ आज भी वो घर में सुनता बने हे। तो आवव, वीडियो के माध्यम से आप ला संपूर्ण जानकारी लेके प्रयास करत हन कि इतना लंबा समय से ये मन कइसे एक साथ रहिस हे। काबर आजकल जैसे ही बेटा के शादी होथे, वो बहू घर में आथे, तो लगभग 15 महीना दिन में छरियाए के चालू हो जाथे। सब अलग-अलग रहना चाहथे, अपन-अपन हिसाब से रहना चाहथे, लेकिन ये जेन कलीराम धनकर, ग्राम बापू टोला निवासी धनकर परिवार, संयुक्त परिवार हे, जेन ह आज भी एक में हे। तो आवव जानकारी लेथन। भैया जी, जय जोहार। जय जोहार। आपके परिवार के बारे में हम सुनेन, जी। तो आज से लगभग कम से कम 20-25 साल पहली भी, 20 साल। 30 साल पहली। 20 साल हो गए मेरे दादाजी खत्म हुए। जी। 22 साल, हाँ। अब मेरे दादाजी जाने के बाद ना मेरे परिवार एक संयुक्त था। अभी एक महीना हुआ है, अब जो भी हो गया है, तो एक ही महीना हुआ है अभी। जी। बाकी 20 साल एक साथ था पूरा परिवार। और बहुत मज़ा आ रहा था, बहुत मस्त था परिवार हमारा। जी। हम तो यहू चाहत रहेन कि अउ रहना चाहत रहेन एक साथ, कि शामिल में एक साथ रहे से बहुत बेहतर है, बहुत अच्छा काम होथे और विकास होथे घर के। सही बात। अलग-अलग रहे से ना, वो काम ला मोला आज गाय ल मोला दूहना है, तो खेत ला मोला मुही ल बांधना है, पानी ल मोला भरना है, सभी काम ला मोला करना है। अच्छा। और संयुक्त परिवार में ते भाई खेत जा, मैं गाय दूहत हूँ, मैं गरुआ चराय ल जात हूँ, मैं भेड़ी चराय ल जात हूँ। जी। आज भेड़ी ल भी मुही ल दूहना है, गाय ल भी मुही ल दूहना है, पेरा भी मुही ल देना है। और संयुक्त परिवार में ये रहा है, ले भाई ते पेरा ल दे दे, मैं दूध बेचे ल जात रहे हूँ। इस टाइप के चले परिवार के। अब अकेला होए से बहुत तकलीफ होथे। सही बात है। काबर कि कहे भी गे हे, एकता महान शक्ति। महान शक्ति। अउ परिवार जब एक जुल मिल के रथे, त बात नहीं, काकरो में हिम्मत नहीं, ताकत नहीं कि वो परिवार ला उंगली कर सके। ये होथे संगवारी हो, सही बात है। अब अउ जानकारी लेथन, महतारी मन कैसे टाइप से वो घर परिवार में रहत रिहिस हे, वो आजकल के बहू बेटी मन से घलो हम जानकारी लेना चाहथन। बने रहो वीडियो में हमारे साथ। ये है कलीराम धनकर के घर परिवार, अउ आवा ओकर घर अंगना में आहन संगवारी हो, अउ सुग्घर माटी से बने घर, अउ माटी के सौंधी खुशबू, अउ धरती दाई के कोरा में जेन आनंद है, वो कोनो जगह नहीं है संगवारी हो। वही तो है हमर छत्तीसगढ़ के एक पारंपरिक और स्वर्गीय आनंद, जे स्वर्ग से कम नहीं है। आवव महतारी जी से हम जानकारी लेना चाहथन, अउ आज भी हांड़ी चढ़े है, अउ माटी के बर्तन बढ़िया, दाई वो का चीज हरे वो? कनौजी। अच्छा, वो चढ़े हे चूल्हा में, ते कनौजी हरे। हाँ। त ते ह पहिली के हरस, है ना भाई? हाँ। त एकेच कने दे रहन देखबे। हम ये जानना चाहत हन दाई, हाँ। ते ह पहिली के हस, हाँ। त सियान बतात रिहिस हे, भैया भी बतात रिहिस हे कि लगभग 54-55 झन पूरा, हाँ। जुमला परिवार एक साथ रहत रहे हो। हाँ। त का परेशानी अउ का सुख अउ दुख के आनंद होत रिहिस, ओला बता। अब सुखे में रहेन गा, तभे अतका दिन चले हन। हाँ। हे नहीं भाई, काबर उपरा बोलबो। हाँ, हाँ। सब चले सियान मन, हाँ। सब देख, सब रखे रहिन सब ला। बने व्यवहारिक बना के। हाँ। बने रही। सब झन मतलब जैसे सास, ससुर, हाँ। देरानी, जेठानी सब झन बढ़िया से रहो। हाँ, हाँ। अउ कोनो प्रकार के तू-तू मैं-मैं झिका तानी हाँ, हाँ। नहीं रहे ना? भाई आजकल के भाई मन के सुनता रहिस त हमन काबर झिका तानी होते। अच्छा, हाँ। वो मन चलाए। ओकरे मतलब आप मन हा जेन सियान मन जे कही दे, मतलब भैया मन कहे आपके, है ना, बाबू जात मन जे भी कहे, वो बात ला मानना रहे, है ना? हाँ, हाँ। लेकिन आजकल के बहू बेटी मन तो उसन नहीं माने। अब तो अपने मन चलात हे। है नहीं? हाँ। मतलब बहू हा बेटा ल चलाथे। हाँ, हाँ, है ना भाई? हाँ, हाँ। तभे घर परिवार छरिया जाथे। हाँ, हाँ। है ना? हाँ। त के झन हे आपके बहू बेटा? तीन झन हे। ये साल पहिली आए नया, छोटे वाले। हाँ, हाँ। अब इकर मन के बेटी बेटा मन हरे तीन-तीन झन। अच्छा। त जइसे वो छोटे अभी नवा बहू आए हे, तो नवा बहू खोजे में कतेक परेशानी होइस हे? बहुत परेशानी होही गा। बड़े परिवार में नी देन अइसे कहा। अइसे का? चीज बस संपत्ति नी देखे, परिवार ल देख के नी देन का। हाँ, हाँ। अइसे का? हाँ। हाँ, त भैया तक कहत रहिस हे। हाँ। भैया, का का परेशानी होइस भैया, जइसे लड़की खोजे लगे होता है? बड़े परिवार में नहीं देन बोले लड़की ला, अउ बड़े परिवार में नहीं देन बोले गा। अउ ओती खेत खार हे जादा, तिहाँ नहीं देन कहे। हाँ। अउ परिवार बड़े हे त नहीं देन, छोटे परिवार ला देबो, छोटे परिवार सुखी परिवार कथे। मैं त कथों छोटे परिवार दुखी परिवार। दुखी परिवार। मैं बोलत हों। अब ये हमर बापू ला में लड़की नहीं देन कथे भाई, गड़रिया समाज के मन का अइसे का चीज हे, पहली का कर रहिस हमर बापू टोला ला? हाँ वो। अइसे का? वाह, कई जगह उसने होइस हे। मतलब बापू टोला गांव में बेटी देना च नहीं, अइसे सोच रहा है? मुँह में बोलथे, मुँह में, बापू टोला सगा हे, लड़की नहीं देखाय हमन ला। इस टाइप के भावना हे हमर गड़रिया समाज के, हमर बापू टोला बर। अइसे का? हाँ, कई जगह इसने हो गए। हमला तो जहाँ कई जगह हम लड़की, गांव के नाम भी बता दूँ मैं, हाँ। हम लड़की देखे ल गेन, कहना हमला कुर्सी, मतलब कुर्सी नहीं दिस ना, पानी नहीं पिलाइस, नहीं देन बापू टोला में, कहिथे हम ओकर बैठे ल नहीं किस हो सगा। अच्छा। त का हिसाब से ओकर घर बैठबो जी? मतलब अतेक नफरत भरे सोच, है ना, घृणा भरे सोच, निगेटिव सोच। हाँ, बापू टोला में, हाँ। बापू टोला के नाम से इतना घृणा भरे सोच हे हमर गड़रिया से। अब हम कहन, एक गड़रिया एक हो, गड़रिया हो, कहाँ एक होही गड़रिया मन, हाँ? जी, जी। नहीं, सुखी परिवार, चार परिवार सुखी परिवार, मैं दुखी परिवार कहूँ चार झन ला। पर लंबा परिवार ही सुखी हे। सही बात। मैं एक ठन आप ला बोले हों ना, हाँ, मैं खेत जात हों भाई, त ते भैंसी दूध दे, मैं दूध बेचे ल जात हों, त ते छेरी भेड़ी चराए चल दे। जी। अब मैं, हाँ, ते ट्रैक्टर चलात रहो। हाँ। आज मैं ट्रैक्टर चलात हों, अउ उतर के मुही ल बांधत हों, पहली ट्रैक्टर चलाओ, मैं मुही ल नहीं बांधों। सही। बहुत अकन समस्या होथे गा। भाई, एक सरवा आदमी हा का काम ल कर लिही, अउ चार झन हावे त चार झन में सबके अपन अपन जिम्मेदारी रथे, सबके अपन अपन व्यवस्था रथे। सही बात हे संगवारी हो। आ दाई, आ। एक, हाँ, एक रहा। जे खाना बनाथे, मांजे धोए नहीं, वो बहारना नहीं हे। हाँ। अलग अलग हर किसम के काम ओकर मन बर। मतलब जे झन बेटा बहू हे, सबके अलग अलग काम हे, सबके अलग अलग व्यवस्था हे। व्यवस्था हे। है नी? हाँ। अउ सब झन अपन अपन काम में लगे हे। लगे हे। है नी भाई? हाँ, हाँ। तो अभी जे नवा बहू आहे, ओला एकन बलाते हो कहत रहेन। अरे, आ जाओ, आ जाओ। हाँ। बताओ। हाँ, जइसे तुंहर घरे मन हा लड़का वाले मन गे रिहिस हे तोला देखे बर, त का किहिस तोर दाई ददा मन हा? पहली तो बोलिस हे कि लंबा फैमिली अइसे करके, फिर रिलेशन फंसे फंसे रिहिस, त बोलिस हे अच्छा फैमिली हरे। अब ज़्यादा फैमिली नहीं हे त दिक्कत नहीं हे उतना। हमर गांव में भी हे लंबा फैमिली वाले, अउ अइसे चलत भी हेबे, त कुछ नहीं होय दिक्कत, अइसे करके बोलिस हे, फिर दिस। अच्छा। नहीं त कई हकीकत बात हे, आजकल हर घर परिवार में जइसे लड़की देखे बर जाबे, बहू मतलब बेटी ल खोजे बर जाबे, बहू के रूप में अपन घर में लाना हे बेटी ल, तो परेशानी ये होथे कि कतकोन मन का कथे कि लड़का काय करत हे। हाँ। सबसे पहली सवाल ये आथे कि लड़का काय करत हे, लड़का के घर में खेती खार कतना हे, सबो चीज ल पूछथे। अउ सबो चीज बने बने हे, तभो ले कई ठन किसम के परेशानी, यहाँ तक कि नौकरी चाकरी में घलो बात ह आ जाथे। त वइसने किसम के परेशानी? नहीं, वइसे कुछ नहीं होइस। अउ जब से ते घर में आस त तोला कइसे लगथे, का सुख का दुख हे? अब मैं छोटे फैमिली से हरों, त बड़े फैमिली में अच्छा ही लगथे। कुछ नहीं लगे, घर के उतना ज़्यादा याद नहीं। अगर छोटे फैमिली में रहते हो तो याद भी आतिस। से लइका हे, लोग हे, सब दीदी मन हे, तो उतना ज़्यादा नहीं लगे कुछ। हम हा आपसे ये पूछना चाहथन, ये जानना चाहथन, अउ आपके माध्यम से जेन नवा नवा बेटी माई हे आजकल, जे बहू बन के कोनो घर में जाही, ओला आप का संदेश देना चाहू? खासकर कि जेमन हा सोचथे, कई ठन विचार रथे मन में कि नहीं, मोला छोटे घर में जाना हे, नौकरी चाकरी वाले घर जाना हे, ओ मन ला आप का कहना चाहू? अब मैं यही कहना चाहता हूँ, हर झन ला तो नौकरी नहीं मिले। जी। अब खेती किसानी में भी बहुत कुछ हे। जेमन सोचथे कि खेती किसानी में कुछ नहीं हे, वो बाद में खेती किसानी भी करथे, यही में सुख सुविधा हे। अब कम फैमिली में जाबो, अइसे कि हर लड़की सोचथे, लेकिन अइसे होए नहीं। अब ज़्यादा फैमिली में जाबे तभो अलग-अलग काम हो जाथे, सब सुविधा भी मिलथे। अउ एक ही झन में रहबे या फिर कम फैमिली में जाबे त हर चीज़ तुही ल करना हे, हर चीज़ तुही ल सोचना हे। अउ ऊपर सियान रथे त सियान हर कुछ के भार ल लेथे, त तोला कुछ ज़्यादा दिक्कत नहीं हो, ज़्यादा सोचे के जरूरत नहीं पड़े। हाँ। ते हा जब ये घर में आस त तोला कइसे लगिस हे? अब महूँ कम फैमिली ला हूँ, त मोला तो अइसे लगे सगा हूँ, तइसे लगे यहाँ। अच्छा। हाँ, त मैं अब घरेच काम करत रहे हूँ। त मोर छोटे ला ननद ससुराल गिस, तेकर बाद में फेर घर में रहे 5 साल ले। अब ये साल में खेत जात हूँ। अच्छा, अउ जैसे ये मन हा लड़का पक्ष वाला मन ये घर के बेटा बर जैसे तोला देखे बर गे रिहिस होही, त आपके माता पिता मन का सोच रखिस? डायरेक्ट एके बार में दे दिस कि घुमाइस फिरिस? नहीं, वैसन मतलब एकेच बार में नहीं दे, मतलब परिवार से जुड़े हवे, इहाँ के दादी सास रहिस ना, हाँ। ते मोर फूफा जी हा भतीजा हे। हाँ। मतलब एक दूसरा के रिश्ता फिर भी ऐसे होथे, काबर लंबा फैमिली में देना मतलब एकदम आसानी बात नो हे। हाँ। पहिली के सियान मन भी यह रहा है, लेकिन ये जेन परिवार है, संयुक्त परिवार, सुनता भरे परिवार है, बहुत अच्छा परिवार है, शिक्षित और संस्कार से भरे गुणवान परिवार है और धनवान परिवार है। काबर कोनो भी प्रकार के कोई कमी नहीं है। तो एकर सेती मैं कहत हूँ कि तोला जब देखे बर गे रिहिस त कोनो प्रकार के कोई दिक्कत? नहीं, कोनो प्रकार के दिक्कत नहीं रहिस। अउ अभी तक से आप ला का अनुभूति होथे या मतलब का एहसास होथे सुख और दुख के? अब बने त खात कमाथन, अब सुख बढ़िया ना? दुख, हाँ। ठीक। नहीं, कतको झन अइसे रथे कि बेटी मन हा जइसे ससुराल आथे, तहां कुछ दिन रथे, ओकर बाद तहां मइकेच के सुरता आथे, अउ कई झन मन हा अपन मइके ल घलो भुला जाथे। तो आप ला कइसे लगथे? अब मइके ला तो हमन नहीं भुला सकन, अब कइसे टाइप से भुला नहीं, मइके ल एकदम से नहीं भुलाया जा सके, फिर भी एक मतलब माँ बाप के प्यार यहाँ मिलथे। हाँ, हाँ। घर परिवार में, इतना लंबा परिवार में। हाँ, सब मिलजुल के रथन। हाँ। अब एक साथ रहे हन, 52 परिवार लइका लोग करके, तब वो एक साथ मस्त रहत रहे हमन। 52-54 परिवार। हाँ। त आजकल के जेन नोनी बाबू हे, नोनी हे, खासकर बेटी माई हे, ओला आप का कहना चाहू? अब का कहबो, अब बने खाए कमाए, पढ़े लिखे, अब पढ़इया मन हा अपन भविष्य बनाए। ठीक, बढ़िया, बहुत अच्छा। सही बात है संगवारी हो, परिवार में जब बेटी जन्म लेथे तो बेटी बेटी नहीं रहे, वो बहू बन के जाथे। और हकीकत में एक दो कुल के लाज होथे बेटी, और वही लाज बचाने वाला आज ये घर में घलो आहे, संयुक्त परिवार में आहे, जे लंबा फैमिली है, लगभग 54-55 के सदस्य में, और एक साथ एक ही चूल्हा में जे भोजन की व्यवस्था बने, हाड़ी जले, हाड़ी बने, अउ वो हंडी में अन्न के जेन दाना जब एक साथ सब झन बढ़िया बैठ के एक के साथ बढ़िया खाना खाए, अउ जेन आनंद ये एक साथ खाना खाए में है, वो ह अकेला खाए में नहीं है संगवारी हो। सही बात है, वैसने नवा नवा जानकारी के साथ हम आपके साथ चैनल में अउ बनबो, तो बने रहू। अउ आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जाके जरूर बताहू संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।